न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। शाहरुख खान के अपकमिंग फिल्म पठान म बैन लगे के मांग पहुंचिस छत्तीसगढ़। शिवसेना ह ये फिल्म के गाना अउ दीपिका पादुकोण के पहिने कपड़ा म जताइस आपत्ति। चेतावनी भरे लेटर शिवसेना करे हे जारी, बात नइ माने म खुद कार्रवाई के कहिस बात। गरियाबंद के कोपरा नवीन शासकीय पूर्व माध्यमिक विद्यालय के प्रधान पाठक ऊपर स्कूली छात्र छात्रा मन मारपीट अउ छेड़खानी के लगाइस आरोप। छात्र मन प्रधान पाठक के खिलाफ खोल दिए हे मोर्चा, प्रधान पाठक ल हटाए के करत हे मांग। गौरेला पेंड्रा मरवाही म 15 अगस्त 2020 के सुपारी किलिंग हत्याकांड मामला म मृतक के पत्नी कामता पनिका अउ साला महेंद्र पनिका सहित सात लोगन ल सुनाइस सजा। आरोपी मन गौरेला के हर्रा टोला म दुर्गेश पनिका के राड ले पीट के करे रहिन हत्या। लाश ल शहडोल रोड म फेंक के एक्सीडेंट के दिए रहिन रूप। दुर्ग शहर के शक्ति नगर इलाका म बराती मन ऊपर हमला के आइस मामला, जेमा सात लोगन होए हे घायल। घायल म तीन के हालत गंभीर। मामूली बात ल लेके मोहल्ला के लड़का मन ले बराती मन के होए रहिस विवाद। घटना म शामिल चार आरोपी गिरफ्तार। कोरबा के करतला वन क्षेत्र म 38 हाथी के दल जमके मचावत हे उत्पात, जेमा आठ सावक भी हे शामिल। हाथी मन पसरखेत रेंज म किसान के रौंदिस फसल। कोटमेर जंगल म भी ग्रामीण के बाड़ी म लगे फसल ल पहुंचाइस नुकसान। धमतरी के मगरलोड चुचरुंगपुर तीर दू बाइक के आपस म होइस भिड़ंत। हादसा म मुरमुरा निवासी नारायण साहू घटना स्थल म टोरिस दम। पत्नी अंजलि साहू हे घायल, हालत ल देखत जिला अस्पताल करे गइस रेफर। राजधानी रायपुर म अवैध शराब के खिलाफ पुलिस करिस बड़का कार्रवाई। 27 पेटी महंगा अंग्रेजी शराब के संग पुलिस ह एक आरोपी ल करिस गिरफ्तार। जब्त शराब के कीमत 2,59,000। अमलीडीह के रहइया विनय मुंजर करत रहिस शराब तस्करी। जोरा स्थित एक मकान म शराब रखे रहिस डंप। छत्तीसगढ़ म आरक्षण के विवाद लेवत हे नवा मोड़। अब अनुसूचित जाति वर्ग चाहत हे आरक्षण म संशोधन। राजभवन जाके ये मामला म मौजूदा अउ पूर्व सांसद विधायक मन राज्यपाल ले करिस मुलाकात। राज्यपाल कति ले सकारात्मक पहल करे के मिलिस आश्वासन। राजधानी रायपुर के तेलीबांधा थाना क्षेत्र मरीन ड्राइव म मोमो सेंटर संचालक ले पुराना लेनदेन के विवाद के दौरान होए चाकूबाजी म पूरन जयसिंह के जांघ म आइस चोट, जेकर बाद पुलिस तीन आरोपी राजा कलौरे, मनोज देवांगन समेत ननकी पाटले ल करिस गिरफ्तार। समुद्री तूफान के कारण छत्तीसगढ़ ले जा चुके लहुट आइस सर्दी। सरगुजा संभाग के जिला म कड़ाका के ठंड दिहिस दस्तक। शनिवार के जशपुर म न्यूनतम तापमान 6.3 डिग्री सेल्सियस रिकॉर्ड के संग प्रदेश के सबले ठंडा जगह म बनाइस स्थान। रायपुर, दुर्ग, बिलासपुर अउ बस्तर संभाग के जिला म अभी सर्दी के नइ दिखत हे असर। अंबिकापुर के उदयपुर थाना क्षेत्र के बेल्ढा बपुट्टा गांव म 9 महीना के गर्भवती महिला के करंट लगे ले होइस मौत। हैरानी के बात ये रहिस के महिला के मौत के बाद भी ओकर गर्भ म पलत लइका के धड़कत रहिस दिल। डॉक्टर मन बच्चा ल बचाए के करिस कोशिश, लेकिन ऑपरेशन के दौरान हो गइस मौत। कोरबा जिला म रेत के अवैध कारोबार हे चरम म। सीतामढ़ी रेत घाट म लगे प्रतिबंध के बाद भी तस्कर बिहनिया काला कारनामा ल अंजाम दे के अपन जेब ल करत हे गरम। शहर के बीच ट्रैक्टर के माध्यम ले रेत के परिवहन हे जारी, बावजूद इंकर ऊपर कार्रवाई न होना कई सवाल ल देवत हे जन्म। हालांकि खनिज विभाग अधिकारी लगातार कार्रवाई के कहत हे बात। सूरजपुर के पिलखा तहसील ऑफिस म महिला क्लर्क के रिश्वत लेहे के मामला आइस आघू। सोशल मीडिया म महिला क्लर्क रीता झा के वीडियो जमके होवत हे वायरल। वीडियो म महिला क्लर्क रिश्वत लेवत आवत हे नजर। वीडियो वायरल होए के बाद जिला प्रशासन आरोपी महिला क्लर्क ऊपर कार्रवाई के करत हे तैयारी। जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण थाना क्षेत्र के ग्राम पंचायत धरदेई म युवक विकास पटेल के घर के सीढ़ी तीर संदिग्ध हालत म मिलिस शव। मृतक के चाचा पुलिस ल दिहिस सूचना। पुलिस कहिस, मामला शुरुआती जांच म लगत हे हत्या। फिलहाल परिवार अउ आसपास के लोगन ले करे जावत हे पूछताछ। भिलाई शहर म एक बार फेर बाढ़त हे डायरिया के प्रकोप। कैंप क्षेत्र म 200 ले ज्यादा संक्रमित अउ दू लोगन के मौत के बाद अब जोन 4 खुर्सीपार के शिवाजी नगर म फैलिस डायरिया। वार्ड 51 क्षेत्र म 17 ले ज्यादा डायरिया के मिल चुके हे मरीज। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।